श्रींना जानवे घालावयाचे आहे तेव्हा जानवे घेऊन श्रींच्या डाव्या खांद्याकडून ते त्यांच्या उजव्या मांडीकडे येईल अशा रीतीने घालावे. देवदेव नमस्तेस्तु त्राहिमां भवसागरात्. पार्थिव श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. पूजार्थे दूर्वान् रक्तपुष्पं समर्पयामी. या त्या अवयवांवर अक्षता वहावयाच्या आहेत. प्रथमतः गणपतीच्या पायावर अक्षता वहाव्या. अथांग पूजा. गणेश्वराय नमः. पादौ पूजयामी. गुडगा. विघ्नराजाय नमः. जानुनी पूजयामी. मांड्या. आखुवाहनाय नमः. उरु पूजयामी. कंबर. हेरंबाय नमः. कटी पूजयामी. बिंबी. कामारिसुनवे नमः. नाभिं पूजयामी. ओठाचा भाग. लंबोदराय नमः. उदरं पूजयामी. स्तन. गौरीसुताय नमः. स्तनौ पूजयामी. छाती. गणनायकाय नमः. हृदयं पूजयामी. कंठ. स्थूलकर्णाय नमः. कंठं पूजयामी. खांदे. स्कंदाग्रजाय नमः. स्कंधौ पूजयामी. हात. पाशहस्ताय नमः. हस्तौ पूजयामी. मुख. गजवक्त्राय नमः. वक्त्रं पूजयामी. कपाळ. विघ्नहर्त्रे नमः. ललाटं पूजयामी. मस्तक. सर्वेश्वराय नमः. शिरः पूजयामी. सर्व शरीरावर अक्षता वहाव्या. गणाधिपाय नमः. सर्वांगं पूजयामी. पहिल्यांदा मधुमालती पत्र वहावं. सुमुखाय नमः. मालती पत्रं समर्पयामी. माखा. गणाधिपाय नमः. भृंगराजपत्रं समर्पयामी. बेल. उमापुत्राय नमः. बिल्वपत्रं समर्पयामी. पांढरी दुर्वा. गजाननाय नमः. श्वेतदुर्वापत्रं समर्पयामी. बोर. लंबोदराय नमः. पदवीपत्रं समर्पयामी. धोत्रा. हरसूनवे नमः. धत्तूरपत्रं समर्पयामी. तुळस. गजकर्णाय नमः. तुलसीपत्रं समर्पयामी. शमी. वक्रतुंडाय नमः. शमीपत्रं समर्पयामी. आघाडा. गुहाग्रजाय नमः. अपामार्गपत्रं समर्पयामी. डोरला. एकदंताय नमः. बृहतीपत्रं समर्पयामी. कण्हेर. विकटाय नमः. करवीरपत्रं समर्पयामी. रुई. कपिलाय नमः. अर्घपत्रं समर्पयामी. अर्जुन सादडा. गजदंताय नमः. अर्जुनपत्रं समर्पयामी. विष्णुक्रांता. विघ्नराजाय नमः. विष्णुक्रांतापत्रं समर्पयामी. डाळिंब. वटवे नमः. दाडिमीपत्रं समर्पयामी. देवदार. सुराग्रजाय नमः. देवदारुपत्रं समर्पयामी. मरवा. बालचंद्राय नमः. मरुपत्रं समर्पयामी. पिंपळ. हेरंबाय नमः. अश्वत्थपत्रं समर्पयामी. जाई. चतुर्भुजाय नमः. जातीपत्रं समर्पयामी. केवडा. विनायकाय नमः. केतकीपत्रं समर्पयामी. अगस्ती. सर्वेश्वराय नमः. अगस्तीपत्रं समर्पयामी. आज्यञ्चवर्ति संयुक्तं वह्निना योजितं मया. दीपं गृहाण देवेश सर्वक्षेमसमर्थभोः. पार्थिव श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. दीपं दर्शयामी. पार्थिव श्री सिद्धिविनायक महागणपतींच्या समोर पाण्याने चौकोनी मंडल करावे. त्यावर मोदकांचा नैवेद्य ठेवावा आणि उजवीकडून डावीकडे वर्तुळाकार 2 वेळा पाणी फिरवावे आणि
दामनामध्ये हातावरून सरळ 3 वेळा पाणी सोडून नैवेद्यं गृह्यतां देव भक्तिं मे यचनां कुरु ईप्सितं मे वरं देहि परत्र च पराङ्गतिम् पार्थिव श्री सिद्धिविनायक महागणपते नमः। नैवेद्यार्थे मोदक नैवेद्यं समर्पयामि। अमृतायतां प्राणाय नमः अपानाय नमः यानाय नमः उदानाय नमः समानाय नमः ब्रह्मणे नमः। नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि। उत्तराभोजनं समर्पयामि। हस्तप्रक्षालनं समर्पयामि। मुखप्रक्षालनं समर्पयामि। 2 दुर्वा घ्याव्यात, त्या दुर्वांना अत्तर लावावे। उद्वर्तनं समर्पयामि। भोगे फलं महत्दिव्यं नागवल्लैर्दरैर्युतं कर्पूरैलासमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम्। तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः। पार्थिव श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः। नानाविधफलानि समर्पयामि। दूर्वायुग्मं समर्पयामि। अघनाशनाय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। विनायकाय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। ईशपुत्राय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। सर्वसिद्धिप्रदायकाय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। एकदन्ताय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। विभवक्त्राय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। आकुवाहनाय नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। कुमारगुरवे नमः। दूर्वायुग्मं समर्पयामि। गणपतीचं ध्यान मनामध्ये करावं आणि पुढील मंत्र ऐकून ही दुर्वा गणपतीच्या पायावर व्हावी। गणाधिप नमस्तेस्तु उमापुत्रा गणाशन विनायकेश पुत्रेति सर्वसिद्धिप्रदायक एकदन्ते भवत्रेति तथा मूषकवाहन कुमारगुरवे नित्यं पूजयामि प्रयत्नतः। पार्थिव श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः। दूर्वामेकां समर्पयामि। संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। पार्थिव श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः। कर्पूरार्तिदीपं समर्पयामि। देवासमोर उभे राहून स्वतः भोवती हात जोडून 1, 3 किंवा 5 याप्रमाणे प्रदक्षिणा घालाव्यात। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ते प्रदक्षिणपदे पदे। नमः सर्वहितार्थाय जगदाधारहे तवे साष्टाङ्गोऽयं प्रणामस्ते प्रयत्तेन मया कृताः। पार्थिव श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः। प्रदक्षिणापूर्वक नमस्कारं समर्पयामि। नमस्करोमि। पार्थिव श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः। मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि। हातात अक्षता घेऊन हात जोडून गणपतीची प्रार्थना करावी। आवाहनं न जानामि न जानामि तवाचनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर। यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम। तस्मात् कारुण्यभावेन रक्षस्व परमेश्वर। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि। पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश्च देहि मे। पार्थिव श्री सिद्धिविनायक महा